আরে করতনি পড়া মুদুরি আর কোনো করিউ কাই আর ঠপ ঠরে চিনি কি ঠকা কই মো সাথী রে সনাই জিও যেতে মান জিওত রহ জলদি তার বিয়া হোকো তার আরমান পুরা হোকো আর তাহার ঘর বা তালা হোকো মজাক না গুনি এহি সত বড়িও খরতা আর বিশ্বাস করি হইলই কও বানু বিয়া হে দিনু ভক্তা আর শুনি মোট হোকো চাহে পাঁচশো করি চালিশ চাহে পচাশ কি আর কসহু হায় হরতি লাগে হামারা অস্কার যাস চল যে মান চল চল তোরা কে দেখাব তানি গো পনিয়া চল কে দেখি হে পছন্দ করি হে আর তোর হাড়ে মুখতে লাগে পাকা পাকা একদম পাকা চলা মজাক না গুরু না একদম না একদম একদম পাকা এই সব তো বহুত খাতা হে চল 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 বিশ্বাস দিয়ে গুরুজি কি লাইকা দি আই তুমি ভখরতা দি বচ্চা চল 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 চালি চালি গুরুজি চালি চল চল আরে কেনে পানি রে জলদি সে মিঠা পানি লে আপনার দিল উল্টি লাগাও
वही के बेहाया दिए रे भाई वही के ते बेहाया दारे ई ते को भोजपुरी में खेकर समझ में आओ ई का ने में का अंग्रेजी या विदेशी या खिदेशी बोलो किया सारा कुछ समझ में नहीं आ रहा मोर ने कि ना मान दे तू मानेगा कि नहीं मानेगा तू मान दे कि ना मान दे तू मत में कि नहीं पर तो ब्याह करूंगा रे राम चली तमीज है कि नहीं है तुमको? तमीज कैसे कहला? ये कौन फिर तो फरे ना लो? भागो हो गया? भागो? अब हम घर के भागो होइ? पता नहीं कौन सा पागल आ गया? हमारे तो ब्याह करो कुछ ना करो। कहलो दिमाग खराब ना? कहाँ दिमाग खराब हो गया? अलौलू मिस्त्री से पेट कस लगवा के खरवा के कसवा लो तो ठीक हो जाएगा हम पगलाई नहीं कि तू पगलाई कर लो चलो ना दिया कहल रहा है अरे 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 कोली अरे कोली अरे एजी हाँ जी दबाइए ना क्या सब्सक्राइब के लाल बटन और साथ में घंटी का बटन